नमो नमो हृदयो नमो नमः चतुर्व्यासंगहेतुभ्यो नमो नमः महादेव्यो अर्वकेभ्यो नमः नमजगोरजगारेभ्यो नमो नमः उगारेभ्यो नमो नमो निगादेभ्यो मजदेभ्यो नमो नमः सर्वभ्यो नमो नमः समदिभ्यो नमो नमः भवाय चतुराय नमः सर्वाय नमः नमो नीलग्रीवाय श्रीकण्ठाय नमः कवर्धने नमः दाद्राक्षाय सर्वाणयत नमो कृष्णाय शिवाय नमो विष्णुनाय नमो शिवाय वामनाय नमो गदे च वर्गीयसे च नमो वृद्धाय सर्वधे च नमो ग्राय प्रथमाय नमः आसवे जातिराय नमः शीघ्राय देव्याय नमो उर्म्याय सावधन्याय च नमो नादेयाय देव्याय नमः जेठाय नमः पूर्वजाय च परजाय च नमो मध्यमाय पुगलभाय नमो धन्याय वदनाय नमः लोभ्याय च दुर्जगाय नमो धम्याय च सेव्याय नमः लोकाय च वदन्याय नमो उर्व्याय कल्याय नमो वन्याय च क्षयाय नमः द्रवाय शिवाय नमः सुमेधाय च नमः लोराय च वेदिने च नमो फिल्मिने च कवचने च नमो पर्मणे च वरोधने च नमः ददाददेनाय नमो दण्डव्याय च अनन्याय च नमो धृणवे च प्रजाय च नमो निरङ्गणे च बुद्धिमते नमस्ते क्षणे कवे च आयुधने च नमः स्वायुधाय सुधियाय च उदयाय च नमः गाढ्याय च नेव्याय च नमः